السلام علیکم ناظرین، پروگرام اکانومی ان فوکس کے ساتھ میں ہوں آپ کا میزبان باقر عباس جعفری۔ پرائم منسٹر عمران خان 3 روزہ دورے پر سعودی عرب پہنچ چکے ہیں۔ ایک بہت ہی اہم مومنٹ پاکستان کی ہسٹری میں جب ایک انیشیٹو آپ کا پرائم منسٹر لیتے ہیں کہ پاکستان کے اندر کلین اینڈ گرین پاکستان کی بات ہوگی، انوائرمنٹل فرینڈلی پاکستان کی بات ہوگی، 100 بلین ٹریز کے سونامی کی بات ہوگی۔ So this is very important moment in the history of پاکستان کہ آپ نے انوائرمنٹل فرینڈلی پاکستان کو بنانے کے لیے ایک انیشیٹو لیا اور 3 سالوں میں اس کی اتنی مقبولیت ہو گئی کہ بین الاقوامی ادارے، UN کے جو ادارے ہیں اس کے ساتھ ساتھ بڑے انٹرنیشنل فرمز، تمام تر فرمز نے اس کو اپریشیٹ کیا۔ اور اب اٹس اے پراؤڈ مومنٹ فار پاکستان کہ سعودی عرب نے آپ کو مڈل ایسٹ گرین انیشیٹو کے تحت بلایا ہے اور آپ کو یہ لیڈرشپ دی ہے کہ آپ دنیا بھر کو بتائیں یہ بات کہ کتنا امپورٹنٹ ہے کہ کلائمیٹ چینج کے اوپر ہر ملک اپنے ملک کے اندر درخت لگائے، کلین اینڈ گرین ٹیکنالوجی کو متعارف کرائے، چاہے وہ آٹوموبائل سے تعلق ہو، ایفیشینٹ وہیکلز ہوں، انوائرمنٹل فرینڈلی وہیکلز ہوں، یا پھر کسی بھی سیکٹر سے سولر انرجی کا استعمال ہو۔ تو ایک اوور آل کنکلوزیو اسٹریٹجی جو پرائم منسٹر عمران خان نے پہلے امپلیمنٹ کی اپنے ملک کے اندر، اس کے ریزلٹس آئے، انٹرنیشنلی اکلیم ہوئی، اور اب اٹس اے گریٹ مومنٹ کہ سعودی عرب کے اندر بھی یہ اپریشیٹ کیا جا رہا ہے اینڈ ہی از کنسیڈرڈ ون آف دا لیڈنگ فگرز ان دا ورلڈ جو کہ کلائمیٹ چینج کے اوپر ایک بڑی وائس بن چکے ہیں۔ سو اے ویری امپورٹنٹ اسٹیپ ان دا ہسٹری آف پاکستان، اور اس کا امپیکٹ ایک تو شارٹ ٹرم میں آپ کی گڈ ول انہانس ہونے کی صورت میں ہو رہا ہے، آپ کے انیشیٹوز کو اپریشیٹ کرنے کی صورت میں ہو رہا ہے، لانگ ٹرم میں آپ کی اکانومی کی گروتھ میں ہوگا۔ جیسے ہی آپ اپنی اکانومی کی ریلائنس ہٹائیں گے فاسل فیول سے اور ٹورڈز گرین انرجی لے کے جائیں گے، اور جتنی جلدی یہ ٹرانزیشن ہوگی اتنا ہی زیادہ آپ کے ایکسٹرنل اکاؤنٹ پہ پریشر کم ہوگا، لانگ ٹرم کے اندر آپ کی انرجی ریلائنس فاسل فیول پہ کم ہوگی اور ایک نئی اکانومی جنم لے گی جس میں لوکل انٹرپرینورز بھی سولر انرجی کے تھرو، آلٹرنیٹیو انرجی کے تھرو انرجی پروڈکشن کریں گے۔ ہمارے ساتھ بہت ہی ایکسکلوسیو پینل آف گیسٹ موجود ہے اس پورے وزٹ کو سمرائز کرنے کے لیے اور اوور آل اکانومی پہ تجزیہ کرنے کے لیے۔ میں اپنے رائٹ سے تعارف کرانا چاہوں گا ڈاکٹر مرزا اختیار بیگ صاحب، جو کہ ایس وی پی رہے ہیں FPCCI کے، وزیر اعظم کے سابق مشیر ہیں، اکنامک انسائٹس پہ خاص طور پہ بزنس کمیونٹی پہ ان کی گہری نظر ہے، ہمارے ساتھ پروگرام میں اکثر شامل ہوتے ہیں۔ تھینک یو ویری مچ سر فار گریسنگ آور شو۔ دین وی ہیو ود اس ڈاکٹر ایوب مہر صاحب، جو کہ سینئر اکانومسٹ ہیں، خاص طور پہ ورلڈ بینک، IMF اور ایشین ڈیولپمنٹ بینک کی جو نیگوسیشنز ہیں ان پہ ان کا ایکسپیرینس بھی رہا ہے، ہی ہیز بین پارٹ آف دا نیگوسیشنز، ان کی گہری نظر ہے انٹرنیشنل بائیلیٹرل ٹاکس کو خاص طور پہ ان بڑے اداروں سے کس طرح کیے جا سکے، ان سے IMF اور گلوبل لینڈنگ انسٹیٹیوشن کے ساتھ جو مذاکرات ہو رہے ہیں ان پہ ان کی انسائٹس لیں گے۔ بہت بہت شکریہ سر پروگرام میں شامل ہونے کا۔ دین وی ہیو ود اس نن ادر دین آغا مسعود صاحب، جو کہ سینئر مصنف ہیں اور کالم نگار ہیں، ہمارے پروگرام میں اکثر شامل ہوتے ہیں اور اپنی ماہرانہ رائے کے لیے بہت مشہور ہیں۔ بہت بہت شکریہ سر پروگرام میں شامل ہونے کا۔ ڈاکٹر صاحب، سب سے پہلے آپ سے آغاز کرنا چاہوں گا، اٹس انڈیڈ اے گریٹ مومنٹ کہ although a lot of like external factors are affecting our country، جس میں کرنٹ اکاؤنٹ کے کچھ مسئلے مسائل ہیں، پلس پھر انٹرنیشنل کموڈٹی پرائسز بڑھ گئی ہیں، لیکن amongst all that آپ نے ایک انیشیٹو لیا 3 سالوں کے اندر اور وہ انٹرنیشنلی اکلیم ہوا، اور اب دنیا بھر کے دوسرے بڑے ممالک، سعودی عرب از لیڈنگ ایٹ دا فرنٹ، پاکستان کو انوائٹ کر رہے ہیں اینڈ گیونگ دیم دی گائیڈ لائنس کہ کس طریقے سے سعودی عرب میں یہ تمام تر یہ جو اسٹریٹجی ہے گرین انیشیٹو کی یا کلائمیٹ چینج پہ کنٹرول کی، اس کو امپلیمنٹ کیا جائے۔ واٹس یور ٹیک؟ دیکھیں باقر، کلائمیٹ چینج ایک بہت ہی حساس موضوع بن چکا ہے اور وقت کے ساتھ ساتھ اس کی اہمیت کا اندازہ پوری دنیا کو ہو رہا ہے کہ اس پہ اگر ہم نے صحیح اقدامات صحیح وقت پہ نہ لیے تو یہ دنیا میں بہت ہی ہولناک تبدیلیاں لا سکتا ہے۔ ٹمپریچر 1 سے 2% بڑھ جانا، گلیشیئر کا میلٹ ہونا، سردیوں کے موسم میں گرمیوں کے پھل اور سبزیوں کا اگنا اور وائس ورثہ، تو یہ ایک بہت ہی پیراڈائم شفٹ ہے۔ تو مجھے بڑی خوشی ہے کہ ہمارے وزیر اعظم نے اس پہ بڑی گہری نگاہ شروع سے رکھی ہوئی تھی اور آواز بلند کی۔ آواز تو بہت سارے لوگ بلند کرتے ہیں، بس اس آواز کو انٹرنیشنلی ریکگنائز کیا گیا، اس کو مانا گیا کہ یہ ایشو اور جو اس کے اقدامات کی تجویز کر رہے ہیں وہی ہمارے گلوبل انوائرمنٹ کی ضرورت ہے۔ یہ بہت بڑی چیز ہوتی ہے۔ پھر جب انہوں نے مان لیا تو آپ نے دیکھا کہ بہت ساری سمٹس ہوئیں جن کو وہ زوم پہ بھی ایڈریس کرتے تھے، بٹ ان کو ایز اے ایکسپرٹ لیا جانے لگا گلوبل وارمنگ پہ یا ماحولیاتی تبدیلیوں کے اوپر۔ اور اب یہ پرنس سلمان کا انیشیٹو ہے
جو گرین انیشیٹو سمٹ ہے MGI کے نام سے، یہ ایک دنیا کے ٹاپ کے ایکسپرٹس اس میں آ رہے ہیں جو کلائمیٹ چینج کے اوپر اپنے اپنے مقالے پڑھیں گے، اور اس میں عمران خان صاحب کو بھی خصوصی طور پہ بلایا گیا، اور ان کے ساتھ ان کے وہ جو ایڈوائزر ہیں امین صاحب وہ بھی موجود ہیں، اسپیشل اسسٹنٹ ٹو دا پرائم منسٹر ملک امین اسلم صاحب، اور ہمارے منسٹر فار انڈسٹریز ہیں جو حماد اظہر صاحب وہ بھی ہیں، اور فارن منسٹر بھی ہیں۔ تو اس لحاظ سے یہ بڑا اہم دورہ ہے۔ اس میں ایک تو یہ ہمارے ملک کی نمائندگی کریں گے، گلوبل وارمنگ پہ بات کریں گے، کچھ نئی چیزیں وہ شیئر کرنا چاہتے ہیں جو ریسرچ بیسڈ ہیں، اور میں سمجھتا ہوں اس سے پاکستان کے لیے بڑے فخر کی بات ہے۔ لیکن زیادہ امپورٹنٹ چیز دوسری یہ ہے کہ ہمارے اپنے بھی تو مسائل ہیں نا، اور یہ موقع بار بار نہیں ملتے، تو اگر وہ پرنس سلمان سے مل رہے ہیں، سعودی عرب میں بزنس مینوں سے مل رہے ہیں، تو انہوں نے 2 چیزوں کی اور بھی بات کرنی ہے۔ ایک انہوں نے ورک فورس پاکستان کی بڑھانے کی بات کرنی ہے سعودیہ میں، کیونکہ کووڈ کی وجہ سے جو اکنامک ایکٹیویٹیز پوری دنیا میں شرنک ہوئی، تو سعودیہ میں تو آپ نے دیکھا کہ ابھی چند دنوں پہلے کندھے سے کندھا ملا کے نماز پڑھنے کی اجازت تھی، تو لوگ نہیں جا رہے تھے، عمرہ بند تھا، حج بند تھے، لمیٹڈ تھے، تو اب انہوں نے ریکویسٹ کرنی ہے کہ افرادی قوت کو پاکستان سے بڑھائیں، اور یہ سعودی عرب وہ ملک ہے جس میں 2 ملین سے زیادہ پاکستانی آلریڈی وہاں پہ رہ رہے ہیں۔ اور ایک چیز اور بتلا دوں، ابھی میں نے کالم جو لکھا تھا اس میں کہ سب سے زیادہ ریمیٹنس آنے والا جو ملک اب بن گیا ہے سعودی عرب بن گیا، تو اس لحاظ سے اس کی بہت اہمیت ہے۔ اب آپ آ جائیں کہ ورک فورس اور اس کے ساتھ ساتھ ڈیفرڈ آئل کی پیمنٹ ہے، ہمارا اس وقت بہت پریشر ہے فورن ریزروز کے اوپر، اور ابھی ڈپلیٹس ہوئے، دیکھیں 1.5 بلین سے 2 بلین اڑ گئے، لہٰذا ہمیں ہر وہ طریقے سے جس سے ہم ریزروز کو مستحکم رکھ سکتے ہوں، ہولڈ کر سکتے ہوں، وہ اپنانا ہے۔ اس میں ہمارا 12 سے 14 بلین ڈالر کی پیٹرولیم مصنوعات کا بل ہے، امپورٹ بل جو آتا ہے، تو اگر وہ کم ہو جائے، اس میں مین ہم سعودی عرب سے لے رہے ہیں، کویت سے بھی ہے۔ سعودی عرب نے ہمیں 3 بلین ڈالر کی 6 منتھ ریوالونگ کریڈٹ فیسلٹی دیا ہوا تھا کہ آپ ادھار پہ تیل سپلائی کی سہولت، کیش فلوز میں یعنی آپ ابھی لے لیں اور 6 مہینے یہ دے کے پھر نیا 6 مہینے کے لے لیں، تو یہ ہمارے اوپر ملٹیپل 3 بلین ڈالر کا ایک ایز ہو جاتا ہے، ایک آسانی ہو جاتی ہے، تو وہ بھی ہم بڑھانے کی بات کر رہے ہیں کہ 6 مہینے کے بجائے اس کو سال کر دیا جائے۔ اور اس کے بعد آخری چیز سعودی عرب کے بزنس مینوں کے ساتھ میٹنگ ہے جس میں وہ انویسٹمنٹ کے لیے بلائیں گے، اور آئل ریفائنری کا انویسٹمنٹ اس میں پیش ہوگا۔ اسلامک چیمبر آف کامرس اینڈ انڈسٹری جو جدہ میں ہے، جو فیڈریشن کا کاؤنٹر پارٹ ہے، ان کے سیکرٹری جنرل مخاوی صاحب سے میری بات ہوئی تھی، اور اس میں وہ ٹاپ کے بزنس مینوں کو میں نے کچھ نام شیئر کیے، انہوں نے ہمیں بتلایا کہ انہیں مدعو کیا گیا ہے۔ تو اس لحاظ سے یہ وزٹ بہت امپورٹنٹ، اور 3 دن کی ہے، تو یہ نہیں ہے کہ جائے عمرہ کیا اور آپ آگے، 3 دن میں he'll be engaged on the important issues۔ اور پرنس سلمان کی جب آپ اس میں جاتے ہیں انویٹیشن میں، تو آپ ایک سرکاری ایک آفیشیل رائل گیسٹ ہوتے ہیں، تو آپ کی باتوں کا وزن ہوتا ہے، میڈیا اور تمام چیزیں آپ کو کیری کرتی ہیں۔ ٹھیک ہے، آئی تھنک ویری انسائٹفل کامنٹس۔ سر سب سے پہلے تو ڈاکٹر صاحب یہ بتائیے گا کہ یہ جو گرین انیشیٹو ہے، پاکستان میں 2 طرح کی رائے پائی گئی ہیں ہسٹوریکلی کہ یہ اس کے کچھ خاطر خواہ نتائج نہیں آئے، جبکہ انٹرنیشنلی ہر کوئی اس کو اکلیم کر رہا ہے، اور باقاعدہ اسٹیٹسٹیکل فگرز دی جا رہی ہیں، اور انٹرنیشنل بڑی فرمز UN سمیت تمام تر ممالک نے اس انیشیٹو کو اکلیم بھی کیا ہے، اس کو اپریشیٹ بھی کیا ہے، اور اس کو فالو بھی کر رہے ہیں، جبکہ ہم لوکلی ابھی اسی شش و پنج میں مبتلا ہیں کہ آیا وہ درخت لگے یا نہیں لگے۔ سو دس از اگین، جب دنیا اکلیم کر رہی ہے ہمیں اور انٹرنیشنل اکلیمیشن آ رہی ہے، پرائم منسٹر دنیا بھر میں جا رہے ہیں، واٹس یور انسائٹ سیئنگ آن دیٹ؟ لیک آف انفارمیشن آئی تھنک کہ لوگ سمجھ نہیں رہے، اس کے 2 اسپیکٹ ہیں اس کے۔ پہلی بات تو یہ کہ یہ اسٹیبلشڈ اسٹڈیز ہیں، انٹرنیشنل ایجنسیز کی، ڈونر ایجنسیز بھی ہیں، لینڈنگ ایجنسیز بھی ہیں، ان کی ریسرچ میں اسٹیبلش اسٹڈیز ہیں کہ کلائمیٹ کا جو ایشوز ہوتے ہیں اس میں اور اکنامک گروتھ میں ڈائریکٹ لنکیجز ہے، کوریلیشن ہے۔ جب جن کنٹریز میں کلائمیٹ بہتر ہوتا ہے، امپرومنٹ آتی ہے، وہاں انڈرسٹوڈ ہے پبلک ہیلتھ ایکسپینڈیچر کم ہوتے ہیں، پرسنل ایکسپینڈیچر بھی کم ہو جاتے ہیں، اگر یہ گرین انرجی کی طرف ہم آتے ہیں، گرین ریولیوشن کی طرف جاتے ہیں، اور GDP میں خاطر خواہ GDP گروتھ میں اضافہ ہوتا ہے۔ یہ اسٹیبلش اسٹڈیز ہیں، اس پہ کوئی ڈبیٹ کی ضرورت نہیں ہے۔ دوسری یہ کہ جو انٹرنیشنل ایگریمنٹس ہوتے ہیں، اب ESG جس کو ہم کہتے ہیں کہ گورننس اور کلائمیٹ وغیرہ
से रिलेटेड जो इन्वेस्टमेंट है, इंटरनेशनल एग्रीमेंट्स का भी पार्ट होता है। इवन GSP प्लस की हम बात करते हैं, उसकी रिक्वायरमेंट है कि हमें ग्रीन एनर्जी की तरफ जाना है, क्लाइमेट चेंजेस की तरफ जाना है, हमें इस पर इन्वेस्ट करना है। जो बहुत सारे बायलैटरल ट्रेड एग्रीमेंट होते हैं, मल्टीलैटरल ट्रेड एग्रीमेंट होते हैं, उसमें ये कंडीशन रखी जाती है कि आप इस पर एक्सपेंडिचर करेंगे, क्लाइमेट में बेहतरी लाएंगे। अच्छा, दूसरा जो इनडायरेक्ट इफेक्ट होता है ना उसका, एक तो GDP पे असर पड़ रहा है, आपकी हेल्थ एक्सपेंडिचर कम हो रहे हैं। दूसरे अभी एक देखें, बहुत ज़्यादा डिबेट इस पर हो रही है कि पाकिस्तान में इन्फ्लेशन पे बात हो रही है। जब हम बात करते हैं कि क्लाइमेट चेंज होगा, इंटरनेशनल एग्रीमेंट पे हम आएंगे, उनको क्यों इन्वेस्टमेंट हमारे यहाँ नहीं आ रही, उसकी एक रीज़न ये भी होती है। अच्छा, उसमें अगर हम उस रीज़न को ओवरकम करते हैं और उस पर बात करते हैं, या सऊदी अरब में जैसे बेग साहब ने अभी रेफ़र भी किया कि वहाँ हमारी अगर बातचीत हो जाती है और हम डेफर्ड पेमेंट में पीरियड को एक्सटेंड कर लेते हैं, कामयाब हो जाते हैं, तो उसका डायरेक्ट रिलेशन बन रहा है हमारे इंपोर्ट बिल से भी और इन्फ्लेशन से भी। सही। वहाँ एक बहुत बड़ी गलतफहमी, मैं आपके प्रोग्राम में इसको अपॉर्चुनिटी को मैं यूज़ करना चाहूँगा, एक बहुत बड़ी गलतफहमी ये आ रही थी, बहुत डिबेट में देख रहा था 2-4 दिन से, कि पाकिस्तान दुनिया के चौथे नंबर पे आ गया है महंगाई में। एब्सोल्युटली रॉन्ग, मिसलीडिंग स्टेटमेंट, एब्सोल्युटली रॉन्ग, मिसलीडिंग। जिस इकोनॉमिस्ट की रैंकिंग की बात की जा रही है, उसमें पाकिस्तान को जो चौथा नंबर बताया जा रहा है वो रेट ऑफ इन्फ्लेशन में चौथा नंबर है। रेट ऑफ इन्फ्लेशन और महंगाई अलग अलग चीज़ है। जैसे हम GDP की बात करते हैं और GDP ग्रोथ की बात करते हैं, अलग अलग चीज़ें हैं। एक स्टैटिक है, एक फ्लो है। जी। बिल्कुल। महंगाई में हम आज भी 30वें नंबर पर हैं दुनिया में, IMF के डेटा के मुताबिक 30वें नंबर पर हैं। इंडिया 29वें नंबर पे, इंडिया हमसे ज़्यादा महंगा मुल्क है आज। नाज़रीन, वज़ीर ममलिकत फ़ारूक हबीब इस वक्त फैसलाबाद में मीडिया से गुफ्तगू कर रहे हैं। आइए आपको लिए चलते हैं। नाज़रीन, आपको बताते चलें कि वज़ीर ममलिकत फ़ारूक हबीब इस वक्त फैसलाबाद में मीडिया से गुफ्तगू कर रहे हैं। नाज़रीन, ये थी PTV ताज़ा तरीन। इसके बाद भी इस इन्फ्लेशन को इनकॉर्पोरेट करने के बाद भी आज के डेटा पे वो IMF के जो डेटाबेस है उसमें पाकिस्तान का महंगे मुल्कों में 30वां नंबर है। इंडिया हमसे ज़्यादा महंगा मुल्क है, उसका 29वां नंबर है। सही है। ये रेट ऑफ इन्फ्लेशन की बात हो रही है, महंगाई की बात हो रही है। आई थिंक बहुत ही इंपॉर्टेंट इंसाइट सर आपकी क्लाइमेट चेंज के ऊपर, बिकॉज आपके कॉलम्स भी आते हैं इसके ऊपर। देखिए, मैं आपकी खिदमत अर्ज़ करना चाहता हूँ कि पहले तो मैं ये अर्ज़ करूँगा कि इस वक्त मिडिल ईस्ट ग्रीन इनिशिएटिव, पूरा इसका टॉपिक यही है कि मिडिल ईस्ट ग्रीन इनिशिएटिव जो है ये मोहम्मद बिन सलमान का मतलब अपना उनका एक इनिशिएटिव है, जिसके लिए उन्होंने इमरान साहब को बुलाया है। ही इज़ द की नोट स्पीकर। दूसरा उनका खुद है ग्रीन सऊदी अरबिया, दो उसका पार्ट है। एक तो ये है कि मिडिल ईस्ट पहली मरतबा, मेरा ख्याल है कि मिडिल ईस्ट की तारीख़ में पहली मरतबा इस किस्म का इनिशिएटिव लिया गया है कि हम ग्रीन करेंगे, और यह है कि पूरी इन्वायरमेंट को चेंज करेंगे। और इसके बाद सऊदी अरब ग्रीन, तो मैं ये कर रहा हूँ कि ये तो बहुत ज़रूरी है। उसकी वजह है कि आपको मालूम है कि क्लाइमेट चेंज की वजह से जो सूरत हाल है वो सबसे ज़्यादा जो मुतासर हो रहे हैं वो डेवलपिंग कंट्रीज़ हैं। हालांकि डेवलपिंग कंट्रीज़ की जो कंट्रीब्यूशन है क्लाइमेट चेंज के अंदर वो हार्डली 4 to 5% है, ज़्यादा नहीं है, लेकिन सबसे ज़्यादा सफरिंग उन्हीं को होती है। फिर सबसे बड़ी बात है दौलत की हिफाज़त, एक मतलब दौलत के लिए जमा करना। अब जितने भी क्लाइमेट चेंज का जो मतलब मेन थ्रस्ट है वो डेवलप्ड कंट्रीज़ है। मिसाल के तौर पर चाइना है, इंडिया है, अमेरिका है, यूरोपियन यूनियन है। इनकी वजह से जो है ना जिस तरीके से क्लाइमेट पर असर हुआ है, ये सारे मसले उन्हीं के हैं। फिर आपको इस पर बड़ा सुन के हैरत होगी कि क्लाइमेट चेंज के सिलसिले में $100 बिलियन का वो था, मख्तस किया था। दैट वाज द अमाउंट दैट वाज एक्चुअली ईयर मार्क्ड फॉर द फॉर क्लाइमेट चेंज। अब आप मुझे बताइए कि अभी तक ट्रंप ने तो अपने आप को अलहदा कर लिया था, लेकिन अब ये कि अमेरिका इज गोइंग टू ज्वाइन क्लाइमेट चेंज, तो उसमें 100 बिलियन के सिलसिले में अब जो पैसे जमा हो रहे हैं वो भी अब तक मुकम्मल नहीं हुए। तो मैं ये अर्ज़ कर रहा हूँ कि देखिए ये तो सूरत हाल है, लेकिन मैं यकीन मानिए कि जिस तरीके से मोहम्मद बिन सलमान ने ये स्टेप लिया है ये एक बहुत आला स्टेप है। दूसरी बात ये है कि रिन्यूएबल एनर्जी, देखिए हमारे मुल्क में
میرا خیال ہے ڈاکٹر صاحب بیٹھے ہیں اس پر اتفاق کریں گے کہ رینیویبل انرجی کی بڑے گنجائش ہے. ہم لوگ مطلب یہ کہ بہت سی چیزیں ایسی ہیں کہ جس کو ہم رینیو کر کے دوبارہ اس کو اپنی مین اسٹریم اکنامک ڈیولپمنٹ پہ لا سکتے ہیں. اب مثال کے طور پر اب ہم ونڈ کی طرف ہم نہیں جا رہے, ہم صرف سولر پینل کی طرف جا رہے ہیں. اب دیکھیے ونڈ, آپ جمپیر چلے جائیے, جو پہلا پروجیکٹ لگا تھا جمپیر میں ونڈ کا, وہ بڑا کامیاب پروجیکٹ ہے, لیکن کیونکہ اس کی طرف سے مطلب مینٹیننس نہیں ہوتا, R&D نہیں ہوتی, تو اس کی وجہ سے وہ جو ہم نتائج اخذ کرنا چاہتے ہیں, جو نتائج حاصل کرنا چاہتے ہیں, وہ نتائج نہیں مل سکے. تو میں صرف کہنا چاہتا ہوں کہ یہ جو سمٹ ہو رہی ہے, یہ سمٹ جو ہے نا یہ بڑا امپیکٹ رکھے گی پوری دنیا میں. دیکھیے بات اصل یہ ہے کہ اس وقت بھی سعودی عرب جو ہے نا دنیا کی 13 بڑی اکنامی ہے, 13ویں نمبر پہ اکنامی ہے سعودی عرب کی, تو اس کو آپ اتنا آسان نہ سمجھیں. اور دوسری بات یہ کہ سعودی عرب کا جو ویژن ہے وہ 2030 کا, وہ ویژن جو ہے مین اسٹے ہے سعودی عرب کی اکنامی کا. مثال کے طور پر یہ ہے کہ وہ ڈائیورسیفیکیشن کی طرف جا رہے ہیں, مطلب اٹ ول بی ناٹ اے آئل بیسڈ اکنامی اینی مور, وہ ڈائیورسیفیکیشن کی طرف جا رہے ہیں. اور یہ ڈائیورسیفیکیشن جو ہوگا نا وہ سعودی عرب کو نہ صرف یہ کہ ساری دنیا سے مطلب انویسٹمنٹ آئے گا, بلکہ سعودی عرب کا ایک نیا امیج پیدا ہوگا. دیکھیے سعودی عرب کے بارے میں لوگ اکثر مطلب موسٹ آف دا پیپل ایکچولی جیسے کہ یہ کنزرویٹو ملک ہے, لیکن یہ کہ جب سے محمد بن سلمان آئے ہیں انہوں نے اوپننیس کی ہے, اس کی وجہ سے سعودی عرب کا پورا اسٹرکچر چینج ہو رہا ہے, ہر چیز اسٹرکچر چینج ہو رہا ہے. مثال کے طور پر یہ آپ تصور کر سکتے تھے کہ اتنی جلدی جو ہے عمرہ کھل جائے گا, لوگ جو ہے نا مطلب کندھے سے کندھے ملا کے دوبارہ عبادت کریں گے اللہ کی. تو میں صرف یہ کہنا چاہتا ہوں کہ دیکھیے کہ جو ڈائیورسیفیکیشن ہے 2030 کا جو ویژن ہے سلمان صاحب کا, وہ ویژن جو ہے نا وہی مطلب سعودی عرب کو مزید آگے لے جائے گا. ٹھیک ہے, آئی تھنک بہت ہی ان ڈیپتھ ہم نے پہلے راؤنڈ میں ڈسکشن کر لی. ناظرین اب ڈیبیٹ کو کھولتے ہیں بہت ہی زیادہ اوپن ڈسکشن کے لیے. یہاں پہ اسٹریٹیجکلی پاکستان کے لیے کیا ایڈوانٹیجز موجود ہیں ایٹ اے پوائنٹ آف ٹائم جب IMF سے نیگوسیشن بھی ابھی انسرٹنٹی کا شکار ہے, دوسری جانب FATF نے اگین دے ہیو کیپٹ یو ان دا گرے لسٹ, تیسری جانب افغانستان کی صورتحال ایوالونگ ہے, دیٹس اگین وہاں بھی امن پوری طرح سے نہیں آ پایا ہے, اینڈ اگین بہت ہی فلوئڈ سچویشن ہے. دین یہاں پہ پرائم منسٹر کا وزٹ سعودی عرب میں, خاص طور پر ڈیفرڈ آئل پیمنٹس, اس کے ساتھ ریفائنری میں انویسٹمنٹس, اور پاکستان کے امریکہ کے ساتھ جو تعلقات ہیں اس میں کسی قسم کی میڈیشن. ہاؤ ڈو آر گیسٹ سی دس اوور آل سچویشن؟ So sir, first of all from your perspective of the strategic view, and then you can participate in the middle as well. جی سر. دیکھیں گدڑ سنگھی لے کر پیدا ہوئے تھے جو ان کے پاس ہی تھی, جو ہمارے لوگوں کے پاس نہیں ہے. کو آپ کے پاس اللہ دین کا چراغ ہے کہ آپ کے 18 سال کے بچے لاکھوں پاؤنڈ کے فلیٹس خرید سکیں؟ آپ کے پاس تو ایسا کوئی, میں سمجھتا ہوں اللہ دین کا چراغ نہیں ہے جو چراغ ان کے پاس تھا. تو لہٰذا ہم نے اپنے ملک کو صحیح ترقی کی طرف لے کے جانا ہے. آپ دیکھیں فیصل آباد ٹیکسٹائل کا قبرستان بن گیا تھا, پاور لوم یہاں پر کباڑ کے بھاؤ بک رہی تھی. آج نہ صرف ٹیکسٹائل انڈسٹری چل رہی ہے, پاور لوم چل رہی ہے, بلکہ ہماری ایکسپورٹس کے اندر اضافہ ہوا ہے. آج آپ دیکھیں ہمارا کسان خوشحال ہوا ہے. کسان خوشحال کیوں ہوا ہے؟ یہ ان کے دور کے اندر یوریا ہمیں امپورٹ کرنی پڑتی تھی. یہ پچھلے 2 سال سے ہم نے ایک بیگ یوریا کا جو ہے وہ امپورٹ نہیں کیا. کسان کو 1800 روپے میں یوریا کا بیگ مل رہا ہے, کیونکہ ہم انہیں گیس دی. تمام بند فرٹیلائزر پلانٹس کو ہم نے چلایا, اس سے ہم نے ملک کا زر مبادلہ بچایا. لہٰذا ہم نے اپنے ملک کو انشاءاللہ ایکسپورٹس بڑھانی ہے, ترسیلات زر بڑھانی ہے, پیداوار بڑھانی ہے, اور ہم نے اپنے ملک کو اپنے پاؤں کے اوپر کھڑا کرنا ہے. اور انشاءاللہ عمران خان صاحب اس کو ممکن بنائیں گے. اور آپ نے دیکھا کہ آج انڈیا پاکستان کا بھی جو ہے وہ کرکٹ میچ ہے, اور میں سمجھتا ہوں کہ پوری قوم کی نظریں بھی جو ہے وہ اس جانب لگی ہوئی ہیں. گرین شرٹس کے اوپر پوری قوم کی نظریں لگی ہوئی ہیں. مجھے پتا ہے کہ یہاں پر ہر بندہ جو ہے وہ یہ چاہتا ہے, تمام کرکٹ لورز ہیں, اور تمام چاہتے ہیں کہ آج جو ہے وہ بابر اعظم کا بلہ بھی خوب چلے گا, اور آج جو ہے وہ ہمارے جو بالرز ہیں ان کے یارکرز بھی چلیں گے, ان کے باؤنسرز بھی چلیں گے, اور انڈیا کی میدان میں, کرکٹ کے میدان میں آج جو ہے وہ درگت بنا کے آئیں گے. اور ہمارے آج پلیئرز کے پاس پورا موقع ہے. پوری قوم ان کے لیے جو ہے وہ, پوری قوم ان کے لیے, جمال شاہ تو بھی دعا کر رہے ہیں کہ نہیں کر رہے دس منٹ, پوری قوم ان کے لیے جو ہے وہ دعا کر رہی ہے. اور انشاءاللہ بہترین میچ آپ کو کھیلنے کو ملے گا. اور میں ان کو کہوں گا بھرپور جذبے سے میدان میں اتریں, اور آپ نے جو ہے وہ ملک کی عزت کے لیے کھیلنا ہے, ہرے پرچم کی سربلندی کے لیے کھیلنا ہے,
اور آپ نے جو ہے وہ پاکستان کا نام جو ہے وہ فخر سے بلند کرنا ہے. بہت بہت شکریہ. پاکستان پاکستان. وزیر مملکت فاروق حبیب فیصل آباد میں میڈیا سے گفتگو کر رہے تھے. انہوں نے کہا کہ پوری قوم آج کے میچ کے لیے پرجوش ہے. قوم اپنی ٹیم کے لیے دعا گو ہے. ناظرین، یہ تھی پی ٹی وی تازہ ترین. الله أكبر الله أكبر الله أكبر الله أكبر أشهد أن لا إله إلا الله أشهد أن لا إله إلا الله أشهد أن محمد رسول الله أشهد أن محمد رسول الله حي على الصلاة حي على الصلاة حي على الفلاح حي على الفلاح الله أكبر الله أكبر لا إله إلا الله ویلکم بیک ناظرین. ڈاکٹر صاحب، یہ کانفلکٹنگ گولز ہیں جو کہ ہمیں مرزا صاحب نے بتائے کہ ایک جانب ہم گروتھ کی بات کرتے ہیں، دوسری جانب آئی ایم ایف آپ کو سکویز کر رہا ہے. تو یہ جو کانفلکٹنگ گولز ہیں، ہم کہاں کھڑے ہوئے ہیں؟ جو گروتھ ٹارگیٹس ہیں ہم میٹ کر پائیں گے یہاں سے؟ بیکاز آئی ریممبر کہ ہمارے پروگرام میں شوکت ترین صاحب نے جب جانے سے پہلے ہمیں یہ بات ہوئی تو انہوں نے کہا اٹ ول بی ویری ٹف نیگوسیشن
एंड गवर्नमेंट इज ट्राइंग इट्स बेस्ट कि आम आदमी पे प्रेशर नहीं पड़े, लेकिन द पॉइंट्स दैट ही रेज्ड इसके फर्स्ट राउंड इम्पैक्ट भी होगा और देन मल्टीप्लायर इफेक्ट के साथ सेकंड राउंड इम्पैक्ट होगा. व्हाट्स योर इनसाइट? देखिए, मैं बेग साहब की कुछ चीज़ों से मैं डिसएग्री करूंगा. एक दो चीज़ें जो मैं एक्सप्लेन कर दूं पहले. जो मेजोरिटी ऑफ द बॉरोवर कंट्रीज है दुनिया में, मेजोरिटी वो अफ्रीकन डेवलपमेंट बैंक, इस्लामिक डेवलपमेंट बैंक, एशियन डेवलपमेंट बैंक, वर्ल्ड बैंक, इनसे लोन लेती हैं, आईएमएफ से नहीं लेती. बहुत कम कंट्रीज़ हैं जो आईएमएफ की तरफ जाती हैं. तो वो कोई इंडिकेटर, इस तरह डायरेक्ट इंडिकेटर नहीं है. उसका रीज़न कोई? उसका रीज़न यस, ये जो मैं अदारे बता रहा हूँ, वर्ल्ड बैंक, एशियन डेवलपमेंट बैंक वगैरह, ये डेवलपमेंट के लिए लोन देते हैं, डेवलपमेंट के लिए, कम्पिटेटिवनेस के लिए. आईएमएफ का जो लोन होता है वो बेसिकली उसका चार्टर है ना जो आईएमएफ का, जिस मकसद के लिए वो बना था, वो वर्किंग कैपिटल के लिए होता है. और वर्किंग कैपिटल के लिए सिर्फ डेफिसिट के लिए, जो ट्रेड डेफिसिट के लिए मेन ट्रेड वो बेसिकली जो उसका रीज़न होता है कि वो क्राइटेरिया क्या है. क्राइटेरिया ये है कि अगर आपकी इंपोर्ट्स के 8 वीक्स के इक्वल फॉरेन एक्सचेंज रिजर्व मौजूद हैं तो आप सेफ हैं. 8 वीक से कम अगर हो गए तो फिर इंटरनेशनल मार्केट्स में आपकी एलसी ऑनर्स नहीं होती, एलसी नहीं खुल सकती. और टेक्निकली उस कंट्री को कहते हैं कि ये कंट्री बैंकरप्ट हो गया है जब एलसी नहीं खुल सकती. आईएमएफ की जिम्मेदारी है कि मेंबर कंट्रीज़ को इस सिचुएशन से बचाए डिफ़ॉल्ट होने से. उसके लिए वो लोन देता है. उसका लोन फॉरेन एक्सचेंज रिजर्व में आके ऐड हो जाता है और ऐड होने के बाद कंट्री डिफ़ॉल्ट से बच जाती है. वो कोई डेवलपमेंट के लिए लोन नहीं होता. ये जहन में रखना होगा. अच्छा, दूसरे ममालिक में 8 वीक के रिजर्व जनरली होते हैं. 8 के नहीं, हर कंट्री का डिफरेंट होता है. कोई 6 वीक, कोई 8 वीक, वो देखा जाता है. जनरली एशियन कंट्रीज के रिजर्व्स बेहतर है पाकिस्तान बेहतर कि शिपमेंट कितने अरसे में होती है, वो उस हिसाब से कैलकुलेट किया जाता है शिपमेंट के ड्यूरेशन से. हमारे यहाँ 8 वीक है, एक ज़माने में 6 वीक भी थी. अच्छा, अब उसमें आईएमएफ से इस मकसद के लिए अगर लोन लिया जाए, उसकी ज़रूरत पड़ क्यों रही है? एक चीज़ हम अभी डिस्कस तो कर रहे हैं कि अगर हमारी डेफर्ड पेमेंट हो जाए तो इसकी ज़रूरत कम हो जाती है ना इसके अनुसार. एक तो ये चीज़ है. दूसरा, जब आईएमएफ इस मकसद के लिए भी जो लोन, शॉर्ट टर्म लोन होता है, ये दे रहा होता है, तो पहली स्टेज पे आईएमएफ खुद ये सवाल करता है, यही क्राइटेरिया होता है कि पे बैक कहाँ से होगा. ये हमारी वीकनेस है कि हम क्या बताते हैं, वो उसको एक्सेप्ट करता है कि यहाँ से हो पाएगा या नहीं हो पाएगा, फिर वो अपने सजेशन देते हैं. हमारे पास आसान तरीन हल ये होता है, और आईएमएफ को भी पता है ये आसान हल है, कि हम फौरी तौर पे इनडायरेक्ट टैक्सेस पे चले जाते हैं. डायरेक्ट टैक्सेशन से हम भी अवॉइड करते हैं. विल पावर चाहिए, कलेक्ट नहीं कर पाती. एफबीआर की मशीनरी कलेक्ट नहीं कर पाती. इनडायरेक्ट टैक्सेस की कलेक्शन आसान होती है. सब्सिडीज विड्रॉ कर लो, आसान काम है. लेकिन उससे एक पॉइंट आपका बड़ा पहले, क्योंकि मिर्जा साहब की बात में वेट इसलिए है कि तमाम तर एक्सपर्ट्स, तमाम तर इकोनॉमिस्ट जनरली कहते हैं कि आईएमएफ के साथ अगर आपका एग्रीमेंट हो जाए तो दूसरे इंटरनेशनल लैंडिंग एजेंसीज अपना वोट ऑफ कॉन्फिडेंस दे देती है. बट यू टेक्निकली सेइंग दैट्स नॉट करेक्ट. रिक्वायरमेंट डिफरेंट है. नहीं, उनकी दोनों की रिक्वायरमेंट डिफरेंट है. लेट्स जिस मकसद के लिए दूसरे और साइकोलॉजिकल एक मार्केट में इम्पैक्ट आता है. अगर आईएमएफ आपको फेल कर देता है, मज़ाकरात फेल हो जाते हैं, सही है, आप दूसरे दिन देखिएगा वो सेंटिमेंटल है. उसका असर वर्ल्ड बैंक पे बिल्कुल नहीं पड़ेगा. वर्ल्ड बैंक के अपने इकोनॉमिस्ट मौजूद हैं. लोगों को समझना चाहिए कि आप पहली मरतबा आईएमएफ के पास नहीं जा रहे हैं, या शायद 18वां या 19वां मरतबा आप जा रहे हैं. और ये है कि ये कोई वैसी ऐसी बात नहीं है. मैं आपसे याद करना चाहता हूँ कि आईएमएफ का जो इस वक्त तरीक़ेकार है ना, देखिए आईएमएफ जो है मूव करता है इंटरनेशनल जो पावर प्ले है ना, पावर, वो उससे मूव करता है. मिसाल के तौर पर पाकिस्तान का जो मतलब ओवरऑल जो इकोनॉमिक थ्रस्ट है, मैं समझता हूँ कि इतना बुरा नहीं है. अभी खुद डॉक्टर साहब ने फरमाया उसमें जो वोटिंग राइट है, आईएमएफ में जो वोटिंग राइट है जिसने डिसाइड करना है, उसमें 52% जो वोटिंग राइट है वो यूरोपियन यूनियन और यूएसए के पास है. इक्विटी किसकी है उसमें? उन्हीं के पास वोटिंग राइट है ना. सही है. तो वोटिंग राइट तो उन पॉलिटिकल पावर्स के पास है जिन्होंने डिसीजन लेना है. अच्छा, दूसरा ये कि देखिए, हमें ये मार्केट सेंटीमेंट को चेंज करना होगा. इसमें मीडिया का भी रोल होना चाहिए कि आईएमएफ का लोन किस मकसद के लिए लिया जा रहा है और उससे क्या नुकसान हो सकता है. हमें चेंज करना होगा मार्केट का सेंटीमेंट. अगर है कि जी बहुत नुकसान हो गया, अब ये हो जाएगा, क्या होगा, वो एक ट्रांसपेरेंट होना चाहिए. और हमारे जो लोग मुज़ाकरात के लिए जा रहे हैं, वो कोई अल्टरनेट दें ना कि कहाँ से रिकवरी होगी, सब्सिडी या डायरेक्ट टैक्स. ये भी एक बहुत इंपॉर्टेंट कि हम आईएमएफ की निगोशिएशन को डेवलपिंग कंट्रीज और खासतौर पे पाकिस्तान ओवर ब्लोन करते हैं, जबकि उतना ही पैसा आप आराम से आईएमएफ के जो लोन है इसको बजटेड किया हुआ है. अच्छा, ये अगेन पॉइंट, बजट किया हुआ है. बजट नहीं,
बजटेड हो नहीं सकता ना, हो नहीं सकता, फिस्कल में नहीं आता, फिस्कल डेफिसिट में नहीं, ट्रेड डेफिसिट से हमने इसको नहीं किया ट्रेड हुआ है। डेफिसिट। लेकिन एक्सपेक्टेड उसमें आता है, एक्सपेक्टेड फिगर्स में आ रहा होता है कि यहाँ से कहाँ से आप फिल करेंगे क्या। देखिए आप ये प्रोजेक्शन में प्रोजेक्शन क्योंकि अच्छा नहीं क्योंकि ये डेवलपमेंट में तो नहीं यूज होता ना, गवर्नमेंट के करंट एक्सपेंडिचर में यूज हो रहा है, ट्रेड के लिए यूज हो रहा है, तो वो मतलब ट्रेड डेफिसिट के लिए, करंट अकाउंट डेफिसिट के लिए, फॉरेन एक्सचेंज में उसका एडिशन बट द क्वेश्चन इज हियर कि यहाँ से अगर आप सुकूक बॉन्ड रेस करते हैं और 2-2.5 अरब डॉलर जाते हैं तो आप बहुत एक्सपेंसिव होंगे, स्लाइटली एक्सपेंसिव, यही बट बोला स्टिल अवेलेबल, बट द कॉस्ट इज कि अगर जब आप आईएमएफ के साथ निगोशिएट करते हैं तो आपके पास जो दूसरे 4-5 स्ट्रिंग्स अटैच्ड है दे बिकम इवन मोर एक्सपेंसिव। देखिए मैं बताऊं, देखिए मैं बताऊं, आप बात असल ये है कि हम लोग सच बात करने से डरते हैं कि फलां नाराज होगा। देखिए बात आपकी मुल्क में जो इकोनॉमी है उसमें करप्शन बहुत है, इतना करप्शन है। मैं सिर्फ आपको एक छोटी सी मिसाल दूं, मैं किसी सूबे का नाम नहीं लेना चाहता, आप पेट्रोल के बिल देख लीजिए कि पेट्रोल के बिल कितने जा रहे हैं। आप खोखला हो रहा है आपका मुल्क, मतलब कि एक वजीर के पास 5-5 गाड़ियां हैं और कितना पेट्रोल वो खर्च कर रहे हैं, कैसे खर्च करते हैं, कहाँ जाता है। मैं आपसे अर्ज़ करना चाहता हूँ कि देखिए IMF का जो प्रेशर है, IMF जो अगर कहता है कि अपना बजट में अपना ये कम करें या अपना आप ट्रेड डेफिसिट कम करें, वो उनकी बात गलत नहीं है। उसकी वजह ये है कि वो पैसे दे रहे हैं आपको और वो आपको देयर इज़ नो फ्री लंच, लेकिन आपका तरीका कार ये है कि आप उसको बदलने को तैयार नहीं है। जब आप बदलने को तैयार नहीं है तो जिस किस्म की गुफ्तगू आप मीडिया पे देखते हैं, जिस किस्म की बातें आप सोचते हैं, ऐसा लगता है कि कोई बहुत बड़ा तूफान आने वाला है। कोई ऐसा तूफान नहीं है। और अभी डॉक्टर साहब ने एक बात फरमाई, बिल्कुल सही है, जो इनडायरेक्ट टैक्सेस हैं वो बहुत आसान है। आप शरबत पी रहे हैं, आपका इनडायरेक्ट टैक्स लग रहा है, तो इनडायरेक्ट टैक्स तो असली जो मतलब FBR पे जो जिम्मेदारी होती है कि जो इलीट लोग हैं, इलीट जिनके पास बेपनाह दौलत है, दैट इज पार्ट ऑफ द रिफॉर्म एजेंडा। सारा रिफॉर्म एजेंडा में आपकी खिदमत में मैं बहुत ही अदब के साथ आपसे बात कर। देखिए आपने अगर एलीट से टैक्सेस नहीं लिए ना तो ऐसे आपने कुछ नहीं किया। आप गरीब आदमी से आप ले रहे हैं, वो शरबत पी रहा है, वो चाय पी रहा है, आप उससे मैं सिर्फ ये अर्ज कर रहा हूँ कि जिस दिन एलीट को ये मालूम हो गया कि ये मुल्क हमारा है, हम इसमें रहते हैं, हमारे पास कोई दूसरे मुल्क की नेशनलिटी नहीं है, आपके कितने ब्यूरोक्रेट्स हैं जिनकी दूसरे मुल्क में नेशनलिटी है। देखिए ये जो सोच है, यही वजह है कि IMF हो या कोई दूसरी लैंडिंग डोनर एजेंसीज हो ना, वो आपकी कमजोरी से फ़ायदा उठाते हैं। उनको मालूम है कि यार दे आर नॉट सिंसियर विद देयर ओन नेशन। 2-3 स्टैट्स अगर लेटेस्ट आप देखें तो रिकॉर्ड फाइलिंग इंक्रीज हुई है, प्लस जो नॉन फाइलर्स हैं उनके ऊपर गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान ने बहुत स्ट्रॉन्ग जो है वो सैंक्शंस लगाने की बात की है कि अगर आप एक दिन भी लेट होते हैं तो आप पे मॉनेटरी सैंक्शंस भी हैं, उसके अलावा आपका बैंक अकाउंट तक भी फ्रीज किया जा सकता है। दूसरी चीजें भी आपको कदगन लगाने की बात हुई है, कुछ मराद दी गई थी बिजनेस कम्युनिटी को, वो भी विड्रॉ किए हैं। जाफरी साहब बात देखिए, मराद की बात नहीं, a lot of things are happening here। देखिए स्ट्रक्चरल जाफरी रिफॉर्म्स साहब, मैं ये समझता हूँ कि डॉक्यूमेंटेशन ऑफ इकोनॉमी के लिए मैं पाकिस्तान के बारे में मेरी एक राय है कि पाकिस्तान जो है ना एक बहुत खूबसूरत मुल्क है जिसके अंदर बेपनाह मतलब ये कि इम्कानात है तरक्की के, आगे बढ़ने के। देखिए मैं फिर अर्ज कर रहा हूँ कि इस मुल्क को कौन चला रहा है, हम आप ही तो चला रहे हैं ना, चाहे वो इमरान साहब हों या कोई भी हो। लेकिन देखिए जबकि आप लोअर टियर पर अगर आप करप्शन को नहीं रोकेंगे, अगर आप इन चीज़ों को नहीं रोकेंगे तो आप यकीन माने कि आपकी इकोनॉमी कैसे ग्रो होगी। अभी करें कि आपकी 4% इकोनॉमी ग्रोथ होगी, यही ना 5% के अलावा नहीं 5% नहीं, मेरा ख्याल 5% तो ऐसा गवर्नमेंट 4 है। अच्छा दूसरी बात ये गवर्नमेंट इज सेइंग एक्चुअली इवन 5% से भी ऊपर जा वो सकती है। प्रोजेक्शन है उनकी, लेकिन हालात जो है और IMF और दूसरे जो एजेंसीज वो 4% कह रही है। पाकिस्तान का जो मसला, सबसे बड़ा जो मसला पेश हो रहा है ना, वो अफगानिस्तान का है। देखिए अफगानिस्तान में अभी तक स्टेबिलिटी नहीं आई है, पहली बात। दूसरी बात ये है कि ये जो भी NATO कॉन्फ्रेंस हुई थी, उनका मेरा ख्याल है कि बड़ी मेहरबानी है कि उन्होंने कम से कम इस बात को तस्लीम किया कि अफगानिस्तान में स्टेबिलिटी आनी चाहिए। अफगानिस्तान में अगर स्टेबिलिटी नहीं होगी तो रीजनल कॉन्फ्लिक्ट जो है वो बढ़ेंगे और रीजन में जो है ना अफरा तफरी पैदा होगी। लेकिन सवाल ये है कि उनके $9 बिलियन जो है ना अभी तक आपने जमा कर रखे हुए हैं। दिस इज़ द अमाउंट दे वांट बैक। लेकिन ये कि मैं समझता हूँ कि अभी तक उन्होंने उसकी तरफ तवज्जो नहीं दी है। अभी पाकिस्तान ने जो उनको 5 बिलियन का मदद दी है कि 5 बिलियन की, तो मैं समझता हूँ कि ये पाकिस्तान का जेस्चर खुद अच्छा जेस्चर है। लेकिन इसके साथ साथ ये है कि ये कहना कि अफगानिस्तान के अंदर अब अमन कायम हो जाएगा। देखिए जो उन्होंने एग्रीमेंट किया है तालिबान ने, उस एग्रीमेंट को उन्हें पूरा करना चाहिए। जब तक कि वो पूरा नहीं करेंगे, मिसाल के तौर पर मैं तो सिर्फ इतना चाहता हूँ, बात कर रहा हूँ कि जब तक कि आप गर्ल्स एजुकेशन के बारे में
अभी देखिए वहाँ पे सारे जर्नलिस्ट मौजूद है, AFP का मौजूद है, रेटर्स का मौजूद है, वो जाके इंटरव्यू करते हैं, वो कहते हैं कि हम अभी सेकेंडरी के क्लास में थे और हमें अब इजाज़त नहीं मिल रही, हम नहीं जा रहे हैं। सही, women empowerment is something- सही है, ठीक है। विमेन एम्पावरमेंट है। दूसरी बात ये है कि देखिए जाफरी साहब, बात असल ये है कि अफगानिस्तान के अंदर बाद ऐसे फोर्सेज भी हैं विद इन अफगानिस्तान कि वो स्टेबिलिटी नहीं चाहते। ठीक है, there are proxies of India as well, there are प्रॉक्सीज, big ये powers, प्रॉक्सीज वो प्रॉक्सीज नहीं है सर, international powers सर भी वो हैं जो कि प्रॉक्सीज नहीं नहीं चाहती है, हैं because वो प्रॉक्सीज नहीं है, वो दे आर एजेंट, दे आर एजेंट, वो मतलब ये कि डिस्टेबलाइज करना चाहते हैं। और खुदा ना खास्ता मैं आपसे बता दूं, देखिए मैं एक चीज़ समझता हूं कि उन्होंने कोई 21 साल तक मेहनत की है इस दोबारा आने के लिए। पहले तो वो 6 साल रहे तालिबान, अब 21 साल के बाद, वो 20 साल के बाद आए। मैं अर्ज कर रहा हूँ कि अगर तालिबान को आपने डिस्टेबलाइज किया एंड इफ द गवर्नमेंट डजंट अंडरस्टैंड कि व्हाट इज द रियल इशू, तो मेरा ख्याल है कि दैट विल बी वेरी डिफिकल्ट फॉर द एंटायर रीजन एंड द एंटायर रीजन विल बी बर्निंग, आई टेल यू। ठीक है, आई थिंक वेरी इंपॉर्टेंट पॉइंट। अच्छा, थोड़ा IMF की डिस्कशन के ऊपर वापस आ जाते हैं। जो एक और शर्त है जो अब सर्कुलेट हो रही है, वो ट्रेजरी सिंगल अकाउंट की है, उसको थोड़ा बताइएगा कि वो है क्या शर्त, पाकिस्तान को क्यों कंप्लाई करना है और उससे गवर्नमेंट को क्या फायदा होगा। बिकॉज IMF इज बेटिंग कि इससे आपको गवर्नमेंट को फायदा होगा, जो आपके पैसे कमर्शियल बैंक्स में रखे हुए हैं, जिसपे कमर्शियल बैंक्स सूद या प्रॉफिट कमाते हैं, उस पर आप प्रॉफिट कमा सकते हैं, और एक्चुअली सिंगल अकाउंट होगा, वो आप सब अकाउंट के थ्रू मैनेज करें। थोड़ा बताइएगा कि क्या शर्त है। बेसिकली ये जो कंडीशन है डायरेक्टली रिलेटेड है जो 6 माह पहले से बात शुरू हुई है, ऑटोनॉमी ऑफ द स्टेट बैंक, उससे ये रिलेट कर रही है ट्रेजरी, सिंगल ट्रेजरी। अभी क्या होता है, अभी जो डेफिसिट फाइनेंसिंग होती है, उस डेफिसिट फाइनेंसिंग में जो स्टेट बैंक की जो इस तरह की एक बैलेंस शीट का स्ट्रक्चर होता है, उसमें गवर्नमेंट के प्रोमिसरी नोट टाइप की एक चीज़ है जिसे यूज़ ऑफ कैश बैलेंस हम कहते हैं। गवर्नमेंट स्टेट बैंक से भी लोन ले लेती है, वो अलग से ट्रेजरी है उसकी एक। कमर्शियल बैंक से इस मरतबा भी जो रखा गया है वो कोई 2 ट्रिलियन रुपीस कमर्शियल बैंक से लोन लेना है, बजटेड फिगर है, वो एक अलग से अकाउंट हो रहा होता है। तो अब ये है कि अगर गवर्नमेंट के पैसे रखे होंगे तो गवर्नमेंट उस पर इंटरेस्ट ले रही होगी, स्टेट बैंक की ऑटोनॉमी हो जाएगी। स्टेट बैंक गवर्नमेंट को लोन इस तरह से नहीं दे पाएगा, कमर्शियल बैंक से ले रहे हैं या वापस कर रहे हैं वहाँ तक रहेंगे, उस पर इंटरेस्ट पे भी कर रहे होंगे, रिसीव भी कर रहे होंगे। इसमें स्टेट बैंक की ऑटोनॉमी का एस्पेक्ट इसमें इनडायरेक्टली ज़्यादा इन्वॉल्व है, वो एक शर्त है। लेकिन बेसिकली अगर मैं समझना चाह रहा हूँ, आम आवाम को समझाना चाह रहा हूँ कि अगर गवर्नमेंट के मुख्तलिफ इदारों के पैसे कमर्शियल बैंक में पड़े हुए हैं और कमर्शियल बैंक उनको आगे इस्तेमाल करके उस पर सूद कमाते हैं या फिर प्रॉफिट कमाते हैं, तो अब वो पैसे स्टेट बैंक में चले जाएंगे, और अगर उस पर सूद कमाए तो गवर्नमेंट इज गोइंग टू गेट द बेनिफिट आउट ऑफ इट, और नेट ऑफ होके बनेगा। नहीं, अभी तो गवर्नमेंट के पैसे मोस्टली नेशनल बैंक में होते हैं, वो जो स्टेट का बैंक है, और करंट अकाउंट में होते हैं। सही है, दैट्स वेरी बैड एक्चुअली। करंट अकाउंट तो बेसिकली करंट अकाउंट में होते हैं, तो इसका मतलब ये कि अगर 20 साल पहले 1 लाख रुपए आपके करंट अकाउंट में रखे हुए थे, तो अभी उसकी अहमियत कम हो गए, 17,900 के करीब। एग्जैक्टली यही है। देखिए इसमें एक और भी चीज़ है, ये गवर्नमेंट कॉरपोरेशन में और सब्सटेंशियल अरबों रुपए के जिनके पास क्रेडिट बैलेंसेस होते हैं, हाँ, वो भी शामिल किया अभी हुआ है। उनके CFO जो हैं वो आज़ाद थे कि किसी भी कमर्शियल बैंक के साथ वो रख दे, वो उसकी रेटिंग तक नहीं देखते थे कि ये ट्रिपल है, A है, B है या C में आ जाता है। कुछ बैंक ऐसे हैं जो C कैटेगरी में जिनका कैपिटल अभी स्टेट बैंक के मुताबिक नहीं है, तो वो वहाँ रखते थे। माजी में ऐसा हुआ, 2 जगहों को मैं नाम नहीं लूँगा, पैसे डूबे क्योंकि बैंक वो इंस्टीट्यूशन जो है बैंक करप्ट हो गया, उसमें हमारी फेडरेशन के भी फंड्स थे, आपको याद होगा, मैंने पे टेकअप कराया, वो इदारा खत्म हो गया, वो इदारा खत्म हो गया। तो एक तो चीज़ ये है कि इसका एक सेंट्रलाइज सिस्टम हो, आपको रेटिंग पता हो, AAA के साथ बैंकों के साथ रख रहे हैं, उसके बहुत कम चांसेस होते हैं डिफॉल्ट होने के, विज़ा विज़ C कैटेगरी के पास है, और उसमें उनके अपने मफादात होते हैं, दोस्ती यारियाँ होती हैं, रिश्तेदारियाँ होती हैं, ये बोल के पैसे रखते हैं कि जी जॉब दे दो, और वो एक छोटा कैशियर या एक जूनियर ऑफिसर बना देते हैं। तो एक तो ये, दूसरी चीज 2 आपका करंट अकाउंट दे देते हैं आपको, और आप तो एक ये, फिर दूसरी चीज ये है कि इज इट अ गुड मेजर बिकॉज़ लॉजिकली स्पीकिंग इट्स अ गुड मेजर। इट्स गुड कि अगर गवर्नमेंट इदारों के पैसे अगर सेंट्रलाइज हों और रेटिंग के हिसाब से वो उन इदारों में, बैंकों में रखे जाएं जो महफूज तस्वर किए जा रहे हैं और यील्ड उसमें अच्छी उनको मिले, ये नहीं कि करंट अकाउंट में पड़े हुए हैं, तो उन इदारों के लिए ये बेहतर है। तो मैं समझता हूँ ये वो चीज़ें थी जो माजी में नेगलेक्ट की गई थी, इग्नोर की गई थी, लेकिन अब इनको पे भी पॉइंट आउट हो रहा है कि आप इनको रेगुलराइज करें, और राइट डूइंग सो कि ऐसा करना में फ़ायदा ही है। तो मैं ये समझता हूँ कि इसमें अगर आपको प्लेसमेंट महफूज हो,
यील्ड या रिटर्न अच्छी मिल रही हो तो उन इदारों को फायदा होगा जिनके इसमें एक चीज़ आएगी कि अगर वो जो सिंगल अकाउंट हो जाएगा तो एक अदारे के पैसे दूसरे अदारे में वो ऑपरेट कौन करेगा? देखिए उसकी एक अदारा अगर methodology- नुकसान में हो सब तो अकाउंट्स के थ्रू सब अकाउंट्स अगर और होंगे, उसके सब ऑपरेट- accounts के through उसकी होगा। पावर किसके पास होगी? डेलीगेट कैसे की जाएगी? देखिए ये एक है, अदारा सही जा रहा है, अयूब उसके मेहर पैसे साहब, सही ये हैं। निटिग्रिटीज है, बट ब्रॉड बेस तो ये चीज अच्छी है ना कि जो अभी Single एक ठीक है, सीएफओ जो है वो घर के किसी बंदे को जॉब रखवा के और उसके 20 मिलियन डुबो देता है और बाद में वो बैंक जो सी के क्रेडिट रेटिंग में आता है वो मार्कअप भी नहीं दे वैसे पाता। frankly देखिए, speaking- जब वैसे मैं frankly आपको speaking ये आप हम मैं- दोबारा सोवियत रिजीम में होता मैं था आपसे बताऊं ऐसा, कि बात सिंगल असल ये है अकाउंट कि होता था। हम लोग इस वक्त टेक्निकलिटीज पर बहुत आ गए जी, हैं जी। क्योंकि देखिए जो हमारे सुनने वाले हैं वो बहुत जी, बहुत बताइए। चीज़ें आपसे सुनना चाहते हैं कि हम किस तरीके से व्हाट इज़ द पेनिसिया, मतलब ये कि हर शख्स आईएमएफ को बुरा भला करे। भाई आप 18-19 मरतबा आप वहाँ गए हैं, आपने पैसे लिए। मैं ये कहता हूँ कि आप सादगी क्यों नहीं इख्तियार करते, आप करप्शन क्यों नहीं रोकते? देखिए ये चीज़ें ऐसी हैं जिस पर हो सकता है कि बहुत से लोगों को बुरा लगे, लेकिन आज भी आप देखें कि जो लोअर टीयर्स में है वो बाकायदा करप्शन हो रहा है और इस करप्शन को अगर आप नहीं ये रोकें- दोनों यही बात कर रहे हैं नहीं कि मैं सादगी नहीं इख्तियार करें, देखिए, corruption नहीं, रोकें, देखिए, banking मैं system तो- के अंदर Expenditures से। को देखिए, कम मैं करें, तो- देखिए, मैं income तो- को बढ़ाएं। मैं तो जो आपने इनको मैं तो- technical नहीं, कर नहीं, दिया, वही मैं बात कर technical दी इसलिए कहा कि ये हमसे बहुत काबिल लोग हैं, ऐसी बात नहीं है। हम तो मतलब ये कि जो भी सीखते हैं कोशिश करते हैं, लेकिन मैं ये अर्ज कर रहा हूँ कि हमारे सुनने वाले ये मालूम करेंगे अगर देखिए वो तो ये Because this is the चीज़ें core condition जो कि मई में डेडलाइन थी and we missed the और deadline. और दूसरी बात ये कि देखिए ये मैं ये स्टेट सोचता बैंक की हूँ इकोनॉमी का पूरा पैकेज है बिल्कुल। और वो आएगा। बज़ाहिर तो स्टेट बैंक कहता है कि ऑटोनमस बॉडी है, लेकिन मॉनेटरी पॉलिसी में भी इस्लामाबाद के फोन आते हैं। और ये भी तो बता दूं monetary आपसे ये policy बताऊं है। आपसे कि ये अगर ये समझ रहे हैं, मैं समझता हूं कि हमारे शौकत तरीन साहब जो है ना वो खुद भी समझते हैं कि वो कितने दबाव में हैं, उनको ये मालूम है कि आवाम चाहते क्या हैं। अगर वो इनकी सारी कंडीशन मालूम मतलब पूरी कर देते हैं, कहते हैं ठीक है हम ये भी करेंगे ये भी करेंगे, मैं समझता हूँ कि उसका आसान तरीका फिर खबर क्या ही करेंगे, जैसे कि मुझे मालूम हुआ है और डॉक्टर साहब जैसे बेर में आउट कि फिर ये नोट छापेंगे, फिर नोट छापेंगे ठीक है हम तुम्हारी नहीं मानते तुम्हारी कंडीशन, तो हम खुद अपने आप को सेल्फ सस्टेन करेंगे। देखिए बात ऐसे लिए कि आईएमएफ जो है ना उसको चाहिए कि ज़रा सा थोड़ा सा डेवलपिंग कंट्रीज़, पाकिस्तान एक डेवलपिंग कंट्री है, पाकिस्तान ने इतनी बड़ी कुर्बानी दी है अफगानिस्तान के मसले पर, दहशतगर्दी से फ्रंट लाइन स्टेट पाकिस्तान रहा है, पाकिस्तान के कितने मतलब ये कि हालात बिगड़े हैं, लेकिन वो कौमें मतलब जो मतलब इसके पीछे बैठे हैं उनको भी सोचना चाहिए कि अगर IMF does not नहीं, think like that. कैसे मैं ये कैसे- बात नहीं, जरा क्या सी चीज़- clear कर क्या दूं। चीज़- मिस्टर बाकर, IMF क्या है? IMF एक कमर्शियल इदारा जी, है they don't think like और that. वो आपकी भूख, आपकी जज्बे, आपकी अच्छा, कोई सुनिए, concern नहीं है, no आपके concern। फटे कपड़े को नहीं मैं देखता। देखिए, मैं बताऊं वो आपसे- आईएमएफ ये देखता है ये डेफिसिट को पूरा करने के लिए मेंबर ममालिकों को वो बेल आउट करता भाई, है। मुझे बताइए, और उसके मुझे साथ देखिए- शराइत देता है और वो शराइत अगर आपको देखिए- कबूल है तो वो फंड देगा। अभी देखिए अभी मैंने नहीं तो अभी नहीं suspend मैंने कर देगा। देखिए अभी मैंने Let's talk मैंने about the alternatives. देखिए नहीं मैंने Alternatives क्या सुनिए है? तो मैंने ये Technical- बताया था कि देयर इज नथिंग लाइक फ्री लंच, ये जो बेग साहब बात कर रहे हैं ये गलत नहीं कह रहे, लेकिन मैं सिर्फ अर्थ कर देखिए एक चीज को सोचना चाहिए कि आप ये समझ रहे हैं कि आईएमएफ अकेले ये काम कर रहा है, आप अमेरिका इसके पीछे नहीं है। IMF को ये करना भाई चाहिए, they अच्छा think चलिए commercially. मैं देखिए So- कमर्शियली नहीं करते, पॉलिटिकली भी करते हैं मेरे भाई। That is one factor. मैं- But ये सोचना चाहिए, that's not how they think. नहीं देखिए उसके पीछे जो तो there has to be give and take, उसके भी commercial देखें angles होते हैं। FATF, JSP प्लस और IMF पूरा रिमोट अंकल सैम के बिल्कुल पास। अब हम समझते हैं। देखिए अब ये बात देखिए, Wait, बाकी we are- बाकी सब we're इसमें running जो short of अल्टरनेट time. पे आप जा रहे हैं, 5 minutes, अल्टरनेट alternate में क्या है? अल्टरनेट में देखें, पहली बात ये है कि जो आईएमएफ को हम कंडीशन की बात कर रहे हैं ना उसमें घूम फिर के जो सबसे ज़्यादा बड़ी जो जद पड़ रही है ना वो टैक्सेशन, हम टैक्स टू जीडीपी रेशो कैसे बढ़ेगी, सारा फोकस इस पे जा रहा है। जब आपका जीडीपी रेट ग्रोथ रेट कम हो और इन्फ्लेशन बढ़ रहा हो तो इसका मतलब है रियल इनकम बहुत तेज़ी से कम हो रही है, और जब इनकम कम हो रही हो और टैक्स बढ़ा दें सही। उस वक्त टैक्स इम्प्रूव कर रहे हो तो कहाँ से ये टैक्स ज़्यादा जा रहा है, कहाँ से FBR कह रहा है टैक्स की कलेक्शन बढ़ गई है। जीडीपी कम हो, इन्फ्लेशन बढ़ रहा हो, टैक्स की कलेक्शन भी बढ़ रही हो तो इसका मतलब है आपने सेविंग्स को यूटिलाइज किया है। सिंपल ये अच्छा, exit- GDP देखिए- वैसे बढ़ रही है, टैक्स की कलेक्शन भी बढ़ रही है और इन्फ्लेशन भी बढ़ रही है। Inflation भी बढ़ रहा है। That's what is तो happening आपकी right now. सेविंग जो होती है Down जा रही है। बचाने की कम हो रही है, ज़रूरत वो वो कम हो रही utilize हो रही है, है। उसमें देखिए- से अब खर्च हो रहा है। बिल्कुल। बात से आप जो ऑल्टरनेटिव पॉइंट देखिए मैं आपसे बात कर रहा हूँ कि ये जो आप बात फरमा रहे हैं मैं फिर आपसे बात कर रहा हूँ जो हमारे यहाँ एलीट कल्चर है
وہ ایلیٹ کلچر جو ہے وہ نہیں ٹیکس دے رہا. اگر آپ میری بات پر نہیں مان رہے تو آپ خود بھی, آپ کے ذرائع جو ہے مجھ سے زیادہ اچھے ہیں, آپ پوچھ لیجیے گا. دیکھیے جب تک کہ آپ ان کو ٹیکس نیٹ میں لے کے نہیں آئیں گے اس وقت تک کیسے اکنامی چلے گی. دیکھیے وہ لوگ سنسیئر بھی تو نہیں ہے نا. میں نام بتا سکتا ہوں کہ کتنے پرسنٹ لوگ جو ہیں جنہوں نے مطلب اقامے لے رکھے ہیں, یہ لے رکھے ہیں, آر دے سنسیئر ود پاکستان؟ دے آر ناٹ سنسیئر ود پاکستان. I got your point. On that note, بہت بہت شکریہ آغا صاحب پروگرام میں شامل ہونے کا. It was wonderful talking to you. ایوب صاحب, it's always great talking to you about economy. مرزا صاحب, it's always wonderful کہ آپ کی انسائٹس ہمیں ملتی ہیں, ہم سیکھتے ہیں اس سے. ناظرین, there are important developments happening in the region. اس وقت جب پرائم منسٹر آف پاکستان سعودی عرب کے دورے کے اوپر ہیں, ایک تو گرین انیشیٹو جو پاکستان کی وہ کاوش جو 3 سال پہلے سے شروع ہوئی اور اب انٹرنیشنلی اس کو سراہا جا رہا ہے, اس کو ایک تقویت ملی ہے. اس کے ساتھ ساتھ جس طرح مرزا صاحب نے بتایا کہ اس کی اسٹریٹجک امپورٹنس بھی ہے. پاکستان کا سعودی عرب میں جانا, وہاں نیگوسیشن کرنا بزنس سرکلز کے اندر, اس وقت جبکہ آئی ایم ایف کی آپ کی نیگوسیشن بہت ٹف مراحل میں داخل ہو گئی ہے. دوسری جانب ایف اے ٹی ایف نے اگین دے ہیو کیپٹ یو ان دا گرے لسٹ. تیسری جانب افغانستان کی سچویشن بہت فلوئڈ ہے. چوتھی طرف ہم دیکھ رہے ہیں کہ امریکہ کے افغانستان میں جو پلانز ہیں اب ان کو تکمیل کرنے کے لیے دے وانٹ ایکسیس ٹو پاکستان, اینڈ پاکستان ہیز کیٹیگوریکلی اسٹیٹڈ اپ ٹل ناؤ دا پالیسی از کہ ہم ایئر اسپیس نہیں دیں گے. اس میں کیا تبدیلی آ سکتی ہے, کیا سعودی عرب کے ساتھ نیگوسیشن کے بعد از دیر اینی فلیکسیبلٹی, اس کے پروز اور کونس کیا ہوں گے, کیا پاکستان کے ساتھ افغانستان کے تعلقات اس کے تحت متاثر ہو سکتے ہیں, بیکاز a lot of like strategic game theory is at play in the region. اس وقت جب کہ پاکستان اپنے گروتھ پاتھ پہ آ چکا ہے, جی ڈی پی گروتھ ریٹ اس ایئر جو ہم ایکسپیکٹ کر سکتے ہیں وہ اراؤنڈ 5% ہے, لیکن انفلیشن, انٹرنیشنل کموڈٹی پرائسز میں بڑھنا اور کووڈ کے بعد جو اکانومیز کھلی ہیں اس کا جو ایکسٹرنل پریشر اور کرنٹ اکاؤنٹ پہ امپیکٹ ہے, یہ پاکستان کو متاثر کر رہا ہے. ناظرین, یہ بہت ہی امپورٹنٹ سچویشن ہے, ہم فیوچر میں بھی اس پروگرام میں ڈسکس کرتے رہیں گے. اس کے ساتھ ہی ہمارے پروگرام کا وقت ختم ہو جاتا ہے. اپنے میزبان باقر عباس جعفری کو اجازت دیجیے. اللہ حافظ.